सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो। ज़हर ज़िंदगिया उठा कंहिंखे बि ॻोल्ही कमालखान तुंहिंजे माण्हुनि खे ॾिसां पियो, नज़र कोन था अचनि। सॼी राति जो पहिरों ॾींदा आहिनि, ॾींहं जो हुननि खे आराम लाइ मोकिलींदो आहियां। कुझु अमरा वधाए छॾ कमाल खान, ॾींहं जो बि वारो कर, न त इहा लापरवाही तोखे मराए विझंदी। जॾहिं तव्हां अची विया आहियो त पोइ मूंखे हाणे छाजो ख़तरो? तोखे मूं मां ख़तरो करणु घुरिजे कमाल खान। उठा तूं एॾो ज़ालिम नथो बणिजी सघीं जो मूंखे माराए। एतिरो एतबार बि मूं मथां न कजांइ। इहा ॻाल्हि तूं सही पियो करीं त कंहिं मथां एतिरो एतबार करण बि सही न आहे। कालो जी बाबा साईं, उठ जी तलाशी वठि। सॼो ॾींहुं ॿाहिरि हुयो, किथां हथियार खणी त न आया आहियो? ॻोठ खां ॿाहिरि न आयो हुयो, जेको मूं वटि हथियार हुयो उहो तुंहिंजे अमरान खे ॾेई पोइ आयो आहियां। भरोसो ॾियारण लाइ दर्दी ॾियणु लाज़मी आहे। कालो मूं तोखे छा चयो? जी बाबा साईं। कमाल खान मूं तोखे चयो न त मां बिल्कुलु ख़ाली आहियां, और कुझु बि न। रबर तुम ॿुधाए तो ओठे सां ॻाल्हाइण थियो? हा भेरा, हिन वक़्तु उठो कमाल खान सां गॾु। कोशिश कयो रबर, हिन ज़ालिम खे मारण जी वधि मां वधि कोशिश कयो, छो जो जेसी ताईं ही ज़ालिम जीअरो आहे न तेसी ताईं न असांजो ॻोठ महफ़ूज़ आहे, न वरी असां पाण महफ़ूज़ आहियूं। असां त कोशिश में आहियूं भेरा, पर क़िस्मत इन कमाल खान जो साथ ॾे पई। घणो वक़्तु क़िस्मत साथ कोन ॾींदसि। हिन ज़ालिम घणनि मज़लूमनि जा घर उजाड़े छॾिया आहिनि, कंहिं मथां बि रहम नथो खाए। जंहिं पंहिंजे भाउ मथां रहम नाहे खाधो, हो ज़ालिम भला ॿियनि मथां कहिड़ो रहम खाईंदो? उन मथां रहम करण वारा असां बि न आहियूं। जीअं असां ॻोठ छॾे शहर तरफ़ ईंदासीं त ओठो असांखे जाच ॾींदो, पोइ हिन कमाल खान खे पूरो करे छॾींदासीं। थी सघे थो त अदा ओठो उनखे उताक में ई पूरो करे। कमाल खान ॿार न आहे, उनजी नज़र हर वक़्तु ओठे वांगुरु हूंदी। एतिरो आसानी सां उनखे मारे नथो सघे। कालू असां सभिनी ॻोठ सोचे छॾियो आहे त हींअर असां जीजा जो साथ ॾींदासूं। जीजा खे चओ त ॻोठ वारा तुंहिंजो साथ ॾियण लाइ तयारु आहिनि। जेको ही ज़ुल्म कमाल खान करे पियो न, उनजे ख़िलाफ़ असीं आवाज़ उथारींदासीं। मूंखे सिर्फ़ु एतिरो ॿुधायो त जीजा जे लाइ तव्हांजी दिलि में कॾहिं खां हमदर्दी पैदा थी आहे? कमाल खान जा ज़ुल्म ॾिसी ऐं जीजा सां जेका हिन नाइंसाफ़ी कई आहे, तुंहिंजी जीजा खे चओ त असां सभिनि सां गॾु आहियूं ऐं कमाल खान ख़िलाफ़ सख़्तु क़दम खणंदासीं। मूंखे ख़बर आहे तव्हांखे नई वॾेरे सां हमदर्दी हुई ऐं नई वरी जीजा सां। हमदर्दी न हुजे हा न, असां तोखे चऊं बि कोन। तव्हांखे हमदर्दी न पर ज़मीन जी लालच आहे, जेका रईस वॾे तव्हांजे नाले कई हुई ऐं कमाल खान हाणे उन ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे। तव्हांखे ज़मीन उहा ॾिए नथो, उन करे जीजा खे अॻियां करे रईस जीअं उनखे बि माराइणु चाहियो था। तव्हां वॾे में वॾा लालची आहियो, जाहिल आहियो, कंहिंजा बि हमदर्द न आहियो। छोरा हिन भाॻो छा चई वियो? असांखे पाण खे दर ते हली जीजा खां हलवान वठणा पवंदा। इन लाइ सॼे ॻोठ खे गॾु कयो आहे। पोइ हलो त ॻोठ वारनि सां ॻाल्हायूं त उहे छा था चवनि। हलो सौट, ही सभु पंहिंजे मसइलनि में घिरियल आहिनि, हितां असांखे रुपयो न मिलंदो। इन जे करे मां चवां थो त हितां निकिरी हलूं। सौट तूं सही तो चवीं, मूं त हिननि खे बेवकूफ़ बणायो आहे, पर हिननि सुञनि वटि त हिकु रुपयो बि न आहे। जेकॾहिं हूंदनि त आणे ॾींदा। हाणे त हिते वक़्तु विञाइण अजायो आहे, इन जे करे मां चवां थो हितां निकिरी ॿिए ॻोठ हलूं। सौट इहो त सोच त हितां निकिरी कंहिं तरफ़ हलूं? हर ॻोठ में असांखे 4-5 बेवकूफ़ ज़रूर मिलंदा, इन जे करे कंहिं न कंहिं ॻोठ निकिरी था हलूं। सोचूं था सौट, ॾींहुं बस सब्र कर, न त पोइ हितां निकिरी था हलूं। का ख़बर पई है? रबन उते ई आहे, असां हुनखे ॾिसी आया आहियूं। पोइ हितां ज़िंदा बची कोन वेंदो। जल्दबाज़ी में को बि क़दम नाहे खणणो। पहिरियां असां कमाल खान खे इतला ॾियूं फ़ोन ते, ऐं तव्हां हाकिम खान सां हक़ीक़त कयो। हा मुहिब,
वॾा ॿई पाण में सलाह कंदा जेको हुकुम थियो उन ते अमल कबो। रॿनि खे मारण लाइ असां हाज़िर आहियूं महबत। या तुंहिंजी भुलाए मोहबत का बि तकड़ न कंदासीं। जेकॾहिं रब हितां निकिरी वियो न वरी ॿीहर असांखे कॾहिं बि हथ न ॾींदो। मूं हाट कई जेका तव्हांजी मर्ज़ी। वॾनि सां सलाह करणु लाज़मी आहे। उहे बि रब हिते रहियल आहे पर असांखे कोन ॾिठो अथसि। पोइ असां जल्दबाज़ी छो कयूं? त पोइ ॻाल्हायो रईस कमाल खान सां। तव्हांखे कंहिं रोकियो आहे? छा तूं हाकिम खान सां कोन ॻाल्हाईंदे? हाकिम खान सां पाण ई कमाल खान ॻाल्हाईंदो। तव्हां कमाल खान खे सिर्फ़ु ॼाण ॾियो। बाबा साईं कॾहिं त इलेक्शन में बीहो तव्हांखे हार पारायूं को शहर शहर ॻोठ ॻोठ में जलसा कयूं। कमदार सुभाणे प्रोग्राम आहे। मां ई कमाल खान शहर वेंदासीं पोइ ॾिसूं त पार्टी टिकट ॾिए थी या न। बाबा साईं टिकट मिले या न मिले आज़ाद उम्मीदवार बि वञो। कमदार जेका वॾे मां वॾी पार्टी आहे न उन जी टिकट मिली वञे त पोइ ताबो ई ताबो आहे। इहो त आहे बाबा साईं। कमदार जायल माण्हू इन ई पार्टीअ खे शौक़ सां वोट ॾींदा आहिनि। दुआ कर टिकट मिले त पोइ सीट पकी पकी आहे। आहे बद ॻाल्हि कर। बाबा साईं रबनि इहो वारिस वारी जॻह में रहियल आहे। तव्हां हुनखे पंहिंजी अखियुनि सां ॾिठो आहे या ॿियनि जी ख़बरुनि ते हलो पिया? असां पाण ई रबनि में ॾिठो आहे। तव्हां मथां रबनि जी नज़र त न आहे पई? न बाबा साईं रबनि जो असांजे मथां को बि शक न आहे। हाणे ॿुध हेबत तोखे छा करिणो आहे? ऐं हा हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। जेकॾहिं हाणे तव्हां मां का बि ज़रे जी ग़लती कई आहे न त उहो कंहिंखे बि ज़िंदा कोन छॾींदुसि। का बि ग़लती न थींदी बाबा साईं। तव्हां बिल्कुलु बेफ़िक्र रहो। ठीकु आहे। कहिड़ो हुकुम मिलियो हैबत? जेको बि हुकुम मिलियो आहे उहा तव्हांखे जल्द ख़बर पइजी वेंदी। सोडल जी हैबत। तूं ऐं इक़बाल हिन तरफ़ निकिरी वञो। ॿोॾे वेंदड़ तरफ़ उन रस्ते ते वञी बीहो। जीअं ई रबनि ॻोठ खां ॿाहिरि निकिरे यकदमि असांखे फ़ोन करे इतला ॾिजो। ठीकु आहे हैबत। अचे इक़बाल। इन जो मक़सदु त रबनि जो ॻोठ जे ॿाहिरां शिकार करणु। असांखे बि उन तरफ़ हलणो आहे। अचो। काॾे हलणो आहे? बिलाल तूं हिते ई रह मूंखे थोरो कमु आहे। तोखे अकेलो वञणु कोन ॾींदुसि रबनि। बिलाल मां घणो परे कोन थो वञा हितां थी मोटां थो। रबन चओ तरफ़ दुश्मनी आहे। तुंहिंजो अकेलो वञणु मुनासिब न आहे। अदा बिलाल खे पाण सां गॾु वठी वञ। ठीकु आहे मीरा तूं चवीं थी त बिलाल खे साण खणी थो वञा। बत ॿारहं रबनि जेकॾहिं दुश्मन अची विया न त मुंहुं ॾेई वठंदासीं। ठीकु आहे बिलाल तूं ही गाॾी काए ॿाहिरि हल मां अचां थो। रबन कंहिं तरफ़ वञण जो इरादो आहे? ॻोठ तरफ़ वेंदुसि। ॻोठे सां मिलणो आहे। जॾहिं ओठे सां तो फ़ोन ते बि ॻाल्हाईंदो रही थो पोइ उनजे साम्हूं वञण जी कहिड़ी ज़रूरत आहे? मीरा फ़ोन ते हक़ीक़त जी ख़बर कॾहिं न आहे पवंदी। जेसि ताईं मां हिन ओठे सां साम्हूं न मिलंदुसि न त मूंखे ओठे जी नीयत जी का ख़बर न पवंदी। छा थो सम्झी त ओठो अञा बि गद्दारी कंदो? सोटो ओटो पंहिंजो मक़सदु पूरो करण जे लाइ कंहिं हद ताईं बि किरी थो सघे। अॼु कोई सही पियो चयो। जेकॾहिं ओठे जी नीयत ते असांखे ॿ न बि शक पियो न त पोइ असांखे ही घर छॾिणो पवंदो छो जे हिते असां पोइ महफ़ूज़ न रहंदासीं। ठीकु आहे रबन ओठे सां मिली जल्दी मोटण जी कजां। देरि लॻंदी। मां ओठे सां मिली करे वापसि अचणु कंदुसि। कंहिंजी फ़ोन हुई कमाल खान? कुझु अहिड़ियूं फ़ोनूं ऐं ज़रूरी कॉलूं ईंदियूं आहिनि जंहिंजा हाल अहिवाल हर कंहिंखे न आहिनि ॿुधाइबा। अॼु वरी उन्हनि ॻाल्हियुनि जा ख़ुफ़िया मनसूबा बणिजी विया आहिनि जन जी तूं रुखी मूंसां सलाह ई नथो करे। पुटा जॾहिं मूंखे तो मथां भरोसो थी वियो न त हर सलाह तोसां ई कंदुसि। चइबो त तुंहिंजो अञा मुकमल भरोसो मुंहिंजे मथां न आहे रहियो। ज़ाहिर आहे तूं असांजे दुश्मन खे असांजे क़ैद मां कढी भॼाए वेंदे त पोइ मूंखे तो मथां भरोसो बीहंदो। जेकॾहिं तूं ऐं हाकिम ख़ान
मूंखे मारण जो प्लान न ठाहियो आहे त रबनि खे मां तव्हांजी क़ैद मां न कढां। पोइ बि मां तोखे पंहिंजो दुश्मन नाहे बणायो, पर इहो तोखे ज़रूरु ॿुधाईंदुसि त तूं मूंखां सवाइ अधूरो आहे कमाल खान। इन करे तोखे मुंहिंजे मथां भरोसो करणो ई पवंदो। भरोसो ॼाण न आहे, तूं रबन खे ॿधी हिते खणी अच, पोइ मूंखे तो मथां पूरो भरोसो थी वेंदो। जंहिं ॾींहुं बि मूंखे रबनि जी ख़बर पई त मां तोखे ज़रूरु ॿुधाईंदुसि। जेकॾहिं मां चवां त रबनि जी सॼी तोखे ख़बर आहे ऐं तूं मूंसां कूड़ पियो हणी, पोइ तूं मूंखे ॿुधा त तुंहिंजी सज़ा कहिड़ी हुअणु घुरिजे। कमाल खान, जेकॾहिं तोखे पूरी साबिती मिली वञे त रबनि मूं वटि आहे, उन खां पोइ जेका बि सज़ा मुंहिंजे लाइ मुक़ररु कंदे उहा मूंखे क़बूल हूंदी। जेकॾहिं उठाणे ॻाल्हि जी साबिती मिली वई त पोइ तोखे सॼी ज़िंदगी मुंहिंजे दर जो कुतो बणिजी गुज़ारणी पवंदी। कुतो छा क़बूल अथई? ठीकु, मूंखे क़बूल आहे। त पोइ ठीकु आहे, तूं मुंहिंजे दर जो कुतो पियो छॾियो आहे। तयारु? जीजा, ॻोठ वारा चवनि था त हू तव्हांजो साथ ॾियण लाइ तयारु आहे। कालू, ॻोठ वारनि में एतिरी हिमत आहे जो हो कमाल खान सां मुंहुं ॾेई सघनि? ॻोठ वारा वॾेरे से जीअं अव्हां खे बि माराए छॾींदा जीजा। उन्हनि खे पंहिंजी ज़मीन जी लालच आहे, तॾहिं त हू तव्हां सां हमदर्दी ॾेखारण जी कोशिशि कनि पिया। मूंखे ख़बर आहे कालू त हू केॾा जाहिल आहिनि। साईं जी सॼी ज़िंदगी गुज़री वई उन्हनि जाहिलनि खे सम्झाईंदे। साईं खां वधीक त ॿियो उन्हनि जो कोई बि हमदर्द न हो। पोइ उन्हनि साईं लाइ छा कयो जो हाणे मुंहिंजो साथ निभाइण जो वाइदो कनि पिया? मुंहिंजो फ़र्ज़ु हुयो तव्हांखे ॼाण ॾियणो, बाक़ी अव्हां जो फ़ैसिलो अखियुनि ते। अदी, ॻोठ वारनि खे थोरो आज़माए ॾिसजे। ही सभु जा सभु मुर्दा आहिनि ऐं मुर्दा क़ौम जे मथां को बि भरोसो नथो करे सघे। जीजा, कमाल खान वॾो ज़ालिम माण्हू आहे, उनजो ख़ौफ़ खां तव्हांजो कोई बि साथ न ॾींदो। हा छोटू, उन्हनि बुज़दिलनि जे आसरे ते मां अहिड़ो को बि क़दम कोन खणंदसि जंहिंसां असां सभिनी खे नुक़सानु थिए। अदी, जेकॾहिं तुंहिंजी इजाज़त हुजे त मां ॻोठ वारनि सां मिली ॾिसां। न मुंहिंजा भाउ, अहिड़ो को बि ग़लति क़दम खणण जी मां तोखे इजाज़त न ॾींदसि। जेकॾहिं कमाल खान खे ख़बर पई त तूं उन ख़िलाफ़ ॻोठ वारनि जा कन भरींदो त हू तोखे माराइण में देरी कोन कंदो। इज्जत सां हलण जे वञे बेस्ट थो वठी यार तव्हांखे। हलो अॾे थियो। जेकॾहिं उठाणे ॻाल्हि जी साबिती मिली वई त पोइ तोखे सॼी ज़िंदगी मुंहिंजे दर जो कुतो बणिजी गुज़ारणी पवंदी। कुतो छा क़बूल अथई? कमीनो कंहिं जाइ जो ओठे खे चए थो त तोखे पंहिंजे दर जो कुतो बणाए रखंदुसि। इन्ही खां पहिरियां तोखे कमाल खान चीरे पाड़े छॾींदुसि मां। हिकु चकर सिर्फ़ु मौक़ो मिले पोइ तोखे मां ॿुधाईंदुसि त मुंहिंजो नालो आहे ओठो, हणंदो आहे सोटो, अहिड़ो हणंदो आहे सोटो जो बकरी बेखटी न करे। कमु थी वियो हाकिम खान, हाणे जल्दी मूं वटि पुॼण जी कर। कमाल खान थोरी वज़ाहत करे ॿुधाईंदा त हमरा छा कयूं पिया अचनि। तव्हां सभु साम्हूं अचे ॾिसो। ठीकु आहे कमाल खान, मां 5 मिंटनि में अचां थो। हाकिम खान देरि थियणु न घुरिजे। देरि न लॻंदी, मां इंतज़ारु कयां। कमदार जी बाबा साईं। गाॾी कढरायो, कमाल तरफ़ हलणो आहे। तव्हां गाॾी कढी हली ॿाहिरि बीहो, मां अचां थो। हाज़ुर बाबा साईं।
तूं असांखे सफ़ाई छोरो छिनो कयो पियो वञी ईअं असां सां बेवफ़ाई न कर सुलक्षणी। छा कयां बास, हिते केर भी मुझसे शादी करण जे लाइ तैयार नाही। मां जो आहियां तो सां शादी करण लाइ तयार। मां बि तयारु आहियां। जेकॾहिं न छोरा जवाब ॾियनि था न त मां ग़रीब आज़र आहियां। करे ॾाज लाइ 1 लख बि करे न सघिया हो, आया हो सुलक्षणी सां शादी करण। इन ई कोशिश में त आया ना अमीर, ना ही जगह थी खपे ना ही ज़मीन जो हिसो थो मिले। सुलक्षणी जेकॾहिं न मूंखे ज़मीन मिली वई मां पंहिंजी समूरी ज़मीन तुंहिंजे हवाले कंदुसि। भले तव्हां सभु इहा ज़मीन मुंहिंजे हवाले कयो, पोइ बि मां तव्हां सां शादी करण वारी न आहियां। छोरा थियो न हाणे तव्हांजो अछो मुंहुं। असल में मां तव्हांखे हिते धोखो ॾियण आई आहियां। असली मक़सदु इहो ई आहे। असांखे तुंहिंजो धोखो ई क़बूल आहे। तूं सिर्फ़ु इहो ॿुधा तूं शादी कंहिंसां कंदी? मुंहिंजो सोट सां मङणो थियल आहे, शादी बि मां इन सां ई कंदसि। छा? हा तो त असां आशिक़नि खे सफ़ा रोले छॾियो। सभु कंहिंजा पंहिंजा नसीब आहिनि। सच थो चई, जॾहिं असांजे नसीब में शादी लिखियल ई न आहे पोइ छा थो करे सघिजे। तॾहिं त मां चवंदो आहियां पीरू आहे प्यार जो प्यासी मिले रुगो मार थी। कमाल खान थियल त आहे एॾो तकिड़ो ऐसे घुरायो अथई। साख ऐं सब्र कर, वे तोखे सभु कुझु ॿुधायो त मां त छो घुरायो। वे कमाल खान सम्झां थो का वॾी फतेह हासिल कई अथई तॾहिं एॾो ख़ुशि आहीं। हा हाकिम खान, फतेह वॾी आहे। ईअं सम्झ त असां पंहिंजे दुश्मन मथां काबू पाए चुका आहियूं। हिकु दुश्मन खे पंहिंजी वफ़ादारी जो पटो विझी में विझी छॾियो आहे ऐं ॿिए खे तमामु जल्द मुंहिंजे पेरनि में मिलसि। कालू ही मां छा पियो ॾिसां? उठा, तव्हांजी बर्बादी जो वक़्तु अची वियो आहे। हाणे तव्हां कमाल खान ऐं हाकिम खान खे धोखो नथा ॾेई सघो। कालू मूं इहो सोचियो बि कोन हुयो त कमाल खान एतिरो बेग़ैरत थी वेंदो जो धारियनि सां गॾिजी करे ॻोठ जी इज़तनि में हथु विझंदो। इहा त कमाल खान जी पुराणी आदत आहे। तव्हां विसारे वेठा आहियो, पर मूं नाहे विसारियो। यादि करे उहे ॾींहं उठा वॾे साईं कमाल खान जो छो मुंहुं कारो कयो हो ऐं वॾो साईं कमाल खान खां छा लाइ नफ़रत कंदो हो? छो वॾे साईं कमाल खान खे ॻोठ मां ई तड़े कढी छॾियो हो? हा खालू, रईस गफ़ार खान रत जा घोड़ा ॻारींदो रहियो, पर असां जाहिलनि उन इंसान खे सुञातो न। असांखे चङो मुड़ुस या हुक्मरान उहो घुरिजे जेको चोर हुजे, बदमाश हुजे, लोफर ऐं ज़ालिम हुजे। असां उन में ई ख़ुशि हूंदा आहियूं। उठा, ॿुधो न अथई त कुदरत वारो हमेशह सचाई सॻ ॾींदो आहे। जहिड़ी जाहिल क़ौम हूंदी आहे अहिड़ा ई उन जा हुक्मरान हूंदा आहिनि। हा कालू, असां इन जा ई क़ाबिल आहियूं। असांखे सचो हीरोज़ या सुठा इंसान जेके हूंदा आहिनि उन्हनि जी असां वटि क़दर न आहे। असां उन्हनि खे ॿाराए जाहिल हुक्मराननि जो साथ ॾींदा आहियूं, छो त असां खां शौर काफ़ी दूर आहे। असां अॼु ताईं जहालत जे तग ते बीठल आहियूं। कमाल खान हिन जिरकीअ खे त मूं सुञातो आहे जेका मुंहिंजे पिंजरे मां उॾी वञे। हीअ किथां आंदी? हाकिम खान, तूं हिन खे त सुञाणी थी जंहिंमें रबन जो साह पातल आहे ऐं जेका आहे ॿी आहे ही वरी ओठे जी कमज़ोरी आहे। कमाल खान तूं घणो ख़ुशि न थी त को रबन मूंखे बचाइण जे लाइ अची तुंहिंजे यार में फासंदो, पर रबन तुंहिंजी लाश मथां बि मूंखे आज़ादु कराईंदो। मां बि इहो थो चाहियां त रबन तोखे छॾाइण लाइ असांजो रुख़ करे। जेकॾहिं मां मरी पियुसि त पोइ रबन तुंहिंजो, जेकॾहिं रबन मरी पियो त पोइ तूं मुंहिंजी। मां कयां थी तुंहिंजे मुंहं ते। मीरा, तुंहिंजे सलमान मां रहम जी उम्मीद न रख। गौर यार मिनी खे अंदरि बंदि कर ऐं वञी ओठे खे ॻोल्हे आ। तोर सां सलाह कयूं त रबन खे छॾण लाइ ईंदो या मौत जे ख़ौफ़ खां मुल्क छॾे भॼी वेंदो। जेको हुकुम सरकार। वीरा,
मीरा अदी कुंज किथे आई? मीरा अंदर ॾिसूं? हाँ ॾिसूं। मामा ये कम सजा उठे जाती। मीरा जो तो खैर आ कुंज तो ओठ जी सौट हुई पर सौट के भी बख्श न कई जेकॾहिं ओठो पे खैर त खैर त असां बि न आहियूं जो असांजी इज़त के कैद करी वेठो आहे। अॼु कमाल खान रबनि जी इज़त में हथ विधा आहिनि, जेकॾहिं सुभाणे तव्हांजी इज़त में हथ विझे त पोइ छा कंदो? सच तो चई आमिर, हाणे हिन ॻोठ में कंहिंजी बि इज़त महफ़ूज़ न आहे। इन खां सुठो आहे त सभु विड़ी मरो। असां विढ़ण लाइ तयारु आहियूं। छा तूं असां सां गॾु आहीं? हा मां तव्हां सां गॾु आहियां। हलो हलो त पूरे ॻोठ खे गॾु था कयूं। हाणे हिमत कयो, कुझु गैरत कयो। छा असां सॼी उमिरि बेगैरत वारी ज़िंदगी गुज़ारींदासीं? असां तव्हां सां गॾु आहियूं। पोइ हलो त पूरो ॻोठ गॾु कयूं। हलो हलो मोबाइल मूंखे मोटाए दे कमाल खान, मूंखे ॻाल्हाइण दे। ॿुधो उठा, मूंखे बल्लभ से ॻाल्हाइण ॾे। उठा उठा मीरा है कुछ कर रब न उहे मूं वटि आहिनि। कमीना कह चाहे जा। कमीनो मां न, पर कमीनो ओठो आहे। उनजी सलाह सां ई छोरनि खे अगवा कयो आहे। कमीना कह चाहे जा। उठा, हूं तोखे छा चयो? जेकॾहिं रबनि तो वटि हूंदो त पोइ तूं मुंहिंजे दर जो कुतो थी रहे। तुंहिंजे दर जो कुतो थी रहा। तुंहिंजे दर जो कुतो थियण खां बहितर इहो आहे त मां कुते जी मौत मरी वञा। कुते जी। कमाल खान, जॾहिं घर जो कुतो चितो थींदो आहे त उहो मालिक लाइ ख़तरनाक थींदो आहे। इन जे करे हिनखे मरणो पवंदो। अञा त रबनि खे बि हिते अचिणो आहे। मूंखे ख़बर आहे त तोखां सब्र कोन थींदो। आई तूं काल वरी ज़रूरु कंदी। इहो ॿुधाए त मीरा किथे आहे? जेकॾहिं तूं मीरा खे ज़िंदा ॾिसणु चाहीं थो त पोइ शाम ताईं मुंहिंजी औताक ते पहुची वञ। न रबन्ना, हेॾे न अचां, तोसां धोखो थिए थो। मां छा पियो कमाल खान, मां छा पर मीरा खे कुझु बि न थियणु घुरिजे। कुझु बि न। मीरा हिफ़ाज़त में आहे। जेकॾहिं तो का बि ग़लती कई त पोइ मीरा कोन बचंदी। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।